बिल्कुल मैं भी आपके साथ सहमत हूँ, लेकिन क्रिकेट है, कुछ भी कहना बिल्कुल गलत होगा। চালকের আসনে আমরা বলতেই পারি, ড্রাইভার সিটে बिल्कुल রাজপাশন ব্রিগেড। थोड़े रिलैक्स हैं। देख सकते हैं, बांध दिया, गढ़वाली का गढ़ है मानो लगता है। क्या बॉलिंग है भाई, बिल्कुल समस्त क्रीड़ा प्रेमी मानुष के बीच में एक बेहतरीन क्रिकेट चलता हुआ। এবং ভিন রাজ্য থেকে যত খেলোয়াড় বেঙ্গলে খেলতে এসছেন, বোধহয় সব থেকে বেশি ম্যান অফ দ্য টুর্নামেন্ট পাওয়া খেলোয়াড় বিজয় গাড়ওয়াল। গত একটা দুটো সিজনের আগে তোমার মনে পড়বে वाइड बॉल, এর মধ্যে একটা ওয়াইড, তোমার মনে পড়বে বাংলার ম্যাক্সিমাম গ্র্যান্ড স্ল্যামে ম্যাক্সিমাম টুর্নামেন্টে ম্যান অফ দ্য টুর্নামেন্টের নাম ঘোষণা হওয়ার আগেই পোস্ট হয়ে যেত ফেসবুকে বিজয় গাড়ওয়ালির নাম আসতে চলেছে। बिल्कुल सही कहा, क्योंकि इतने हमारे फैंस हैं क्रिकेट के। ये देख, खड़े खड़े खिला दिया है, कितनी गेंदे, एक भी सिस्टम में नहीं खेले। তো বেস্ট ভার্সাস বেস্টের লড়াই হচ্ছে এখানে। যে দলটি জন্টি সরকার, সাগর আলী, জগৎ সরকারকে রুখে দিল, সেই দলটাকে আজকে পরবর্তী ম্যাচে কোন ভাবে কোন চিত্রে আমরা দেখছি। এটাই বেস্ট ভার্সাস বেস্টের লড়াই। यस, यही होता है बेस्ट वर्सेस बेस्ट की लड़ाई है। और समरेश जी, एक बात आपसे शेयर करना चाहूँगा, क्लब क्रिकेट फिर से ऑन होनी होंगी, हमारे बंगाल के बहुत सारे क्रिकेट ऊपर आना होगा। একদমই প্রয়োজন, খুব প্রয়োজন। 7 ওভারের খেলা শেষ, 55 8 উইকেটে। জয়ের জন্য 6 বল থেকে প্রয়োজন 44 রান। इम्पॉसिबल टास्क है, जो भी हम बोलेंगे, अगर यहाँ से कोई चमत्कार है तो फिर नमस्कार है। कुछ बातें क्रिकेट की हो जाए, क्योंकि वन साइडेड हो ही गया, अब तो दूध का दूध पानी का पानी हो गया। একদমই নিয়ম রক্ষার ম্যাচ তুমি বলতেই পারো। 5 বল থেকে 44। বোলার এখানে সেম সাইড গোল সুইসাইড করবে মনে হয় না। लेकिन मैं आपसे मेरे बात को वापस लेता हूं समरेश जी, एक गेंद पर 9 रन भी आजकल 9 रन बनते हैं, आईएसपीएल का नियम। স্ট্রিট রান, ওটা बोलिए बोलिए। স্পেশাল কিছু, ওটা এখানে অন্তত আমাদের ব্যবস্থা নেই। ক্রিকেটকে কিছুটা মজাদার করার জন্য ব্যবস্থা করা হচ্ছে এখানে। ओह माय गॉड, ड्रॉप कैच आई थिंक। আরো একবার বোঝাপড়ার অভাব, কল হওয়া উচিত ভাস্কর দা। और मैं इसलिए बात कर रहा हूं कि मैच में कुछ जान नहीं रहा, तो फिर एक गेंद पर 9 रन भी पॉसिबिलिटीज है या नहीं, ये रूल्स बताते हैं, तो रूल्स में हम फॉलो करते हुए इस बात को शेयर कर रहे हैं कि एक बॉल में 9 रन बन सकते हैं। একদমই। একটু চোট সম্ভবত পেয়েছেন, রিশু ছিলেন, শাকলিন ছিলেন। শাকলিনের যদি চোট আসে সেটা ভালো ইঙ্গিত হবে না। हाँ, शक्लिन बहुत ही जरूरी है, वो प्लेयर की फैक्टर है शक्लिन। তার ছন্দে ফেরাটা জরুরি ছিল, তরুণ তুর্কি ক্রিকেটার। বিজিপিএল এ একেবারে শুরুর দিকে মরশুমে বেঙ্গল গালি প্রিমিয়ার লিগে সেরা খেলোয়াড় নির্বাচিত হয়েছিলেন শাকলিন। शक्लिन ये मुझसे अच्छा बता सकते हैं समरेश, क्योंकि हमारे प्राइड हैं आप भी, हमारे बंगाल के। आप गुरु हो। वो अलग बात है, लेकिन मैं इसीलिए कह रहा था कि आज के मॉडर्न डेज में आप लोग जो काम कर रहे हैं बहुत अच्छा। मैं तो सोशल साइट पे देखता हूँ, आप सभी को बहुत खुशी होती है। कभी कभी मैं पोस्ट नहीं कर पाता हूँ, लेकिन आपको देख के ये पता चलता है कि हार गुरु गंभीर नहीं होता है। कुछ गुरुओं की चेहरे पे मुस्कुराहट रहता है। बिल्कुल बिल्कुल। अगली गेंद রেজাক দাকে দেখো, হ্যাজ 11, একটু খুশি হওয়ারই কথা। এই ধরনের মঞ্চে দল যখন এত ভালো পারফর্ম করছে 4 रन। খুশি হবেন। और वहीं मंच पर तटस्थ गण्यमान्य व्यक्ति विशेष इस मैच को क्लोज देख रहे हैं। कैमरा पर्सन बिजी है, सायन बिजी है, हमारे समरेश भाई, एंटायर टीम, स्कोरर चंचल दा इस वक्त है, हमारे मैनुअल वहीं पर संजय है, लैपटॉप पर स्कोर कर रहे हैं। আয় না বলি আমরা, ভাস্কর দা, স্কোরার যদি না থাকে কমেন্টেটররা নাথিং বাট আ বিগ জিরো। आई एग्री विद यू 100-200%। এবং সঙ্গে সঙ্গে 39 রানের ব্যবধানে এই ম্যাচটা জয়লাভ করলো জেম ডন হ্যাজ 11। সব পাল্টে যাবে, 22 গজ শুধু লড়াই হবে, উল্টে যাবে, সব পাল্টে যাবে,
22 গজ শুধু হ্যালো। লড়াই হবে হ্যালো। মাঠের পারে থেকে